नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन कैसे हो? आशा करत हूँ स्वस्थ मस्त संगवारी हो। स्वस्थ मस्त है ना, हंसते हैं। अउ मैं ना मोला काम करवा भाई, ब्रश व्रश धर के छत में चढ़े, वहाँ दुल्हन छत है हमारे घर। पानी खाली कर दे धमेला। हाँ, लाहूँ। रुको संगवारी हो, मैं आता हूँ, ब्लॉग के कंटिन्यू करूँ, ठीक है? अब्बड़ तियार थे मोर दाई। ना मम्मी के चक्कर में ना ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर सकूँ, तैसे लगथे। ब्लॉग मन ना अधूरा पड़ जाथे। हाय, मैं पाना एकदम कहा दिखत, देखो छत में। कैसे टाइप के दिखत, देखो, कैसे टाइप के छत में, है ना? और ना संगवारी हो, कल मम्मी है ना, मतलब, हम बताया ना कि काम वाम स्टार्ट नहीं होय करके, लेकिन मम्मी ना सुबह सुबह थोड़ा थोड़ा खेत जाए से पहले करे ना, वो वाला काम दिखात हूँ आप मन ला। पूरा पोता आगे देखो, मोर महतारी करे रे भाई, ठीक है, ठीक है, टुकुर टुकुर देखत हे। तो ना, मम्मी ना संगवारी हो, एती पूरा पोत डरे बिचारी हे। संगवारी हो, पूरा पोता चुके हवे। पोता टाइप से दिखत हे कि नहीं, कमेंट करके बताओ तो। तहन मम्मी फिर से पोतही। ये देखो, एती पोता गे हवे। ए बस बचे हवे लिपे के, ओदे मन लिपे। अउ लिप बेला। त ए मन लिपही, तेकर बाद करही। चल ना, पहले जमा लेथन। पहले एक ठन मतलब पूरा कंप्लीट हो जी नहीं। ओकर बाद सेकंड तब ठीक लगथे। चल, मतलब, चल जमिस तो इस टाइप से। त ए हरे संगवारी हमर मन के कोठी, हमर घर कोठी हरे हे, जेमे रूम अटैच हवे नीचे में हमर मन के। बाहरी ला। और एक ठो रूम बाहर ले मम्मी। कदे ला? अरे हो, ए हरे, जेमा ना छेना धरा हे। अभी लिपाए पोताए नहीं हे, देखो कैसे दिखत हे, है ना? लिपातिस त अलग दिखतिस, लिपाए नहीं हे। ये देखो, एमे छेना हे, पूरा साफ। ये पूरा सामान है ना, मोला अकेले निकालना है संगवारी हो। और ये तरफ तो छत से दिखाते छो आप मन ला कि कैसे दिखत तेला। तो आज ना संगवारी हो, पूरा ना जितना भी छत के मरम्मत करना हवे, पूरा एला पोतना हवे। और यहाँ पोता चुके हवे, यहाँ पर 2 घंटा ज्यादा लगही। और ये देखो, ये मला पोतेंगे, तहन हो जाही कंप्लीट। तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में रहा, अभी मुड़ी में हेरे बांधन दे, फिर ऊपर खांडा नहीं मम्मी है, तो मैं रहा कंटिन्यू ब्लॉग में। ये पानी एकदम ठंडा ठंडा लगत हे, मौसम थोड़ा ठंडा हे, अउ अंदर में ना बहुत गर्म हे, इतना गर्म हे तो पूछो। मम्मी करत हे, फुट आवाज नहीं है भाई, हो गई तो फिर से माला जब आपको कह दूँ, हल करूँ भैया, अकेला मोर बस के बात नहीं कुछ करना। कथे नहीं, महतारी बिना कहीं नहीं कर सकत, सही बात है, मैं नहीं कर सकता भाई। खासकर लिपे पोते वाला काम नहीं हो मोर से, मैं यहाँ नहीं होता। तो बन रहे हो कंटिन्यू ब्लॉग में। अरे यो, इहाँ ना पूरा पोता गे, देख ना, एकदम छटक गे हवे फेस मन में, है ना। कपड़ा में तो होइच गे हवे, फेस में भी एकदम छिट गे, है ना। तो ना संगवारी हो, ये देखो, ये रूम पूरा पोता गे, दिखत कि नहीं पोते, ऐसे बताओ मैं कमेंट करके। ये ना मैं पोते हवो, और ओकर अगर बोलूँ ना, तो ओकर वैसी ही हवे, त वैसी दिखी, है ना। और ऐसा ना संगवारी छेना नहीं हटान, काबर कि छेना फिर से भीतरान, बाहर निकालन, फिर ओकर बाद ना पोते के बाद फिर भीतरान, तो एकदम डबल काम। और टाइम नहीं है, आज हरे 11 तारीख है ना, 11 अक्टूबर, और आज हमन स्टार्ट करथन अच्छा से काम करे के। और दिन तो मैं जैसे नहीं तैसे करे रहे हूँ किचन, है ना, लेकिन आज ना सबसे मेन वाला काम चालू है, तो कम से कम छत ह कंप्लीट हो जाही ना, ओकर बाद का कथे, नीचे ढरेंगे कल इसी टाइप से। तो एती बर पोता गे हवे, और मम्मी है ना, ये नीचे दिखात हूँ, ये देखो पूरा पोता गे हवे। और नीचे मम्मी है ना गोबर पानी में लिपही, ये छेना थोड़ा जमाही हो जाए, ना ऊपर डाहन करही, और ना गोबर पानी में लिपही, तब थोड़ा ठीक होही। और ना संगवारी हो, मैं हा अभी एला पूरा लिपहूँ, पोतहूँ मतलब एला। मम्मी के लिपत ले ना मैं पोत डरहूँ, काबर कि ए कुछ कहीं चढ़हूँ ना, टिपा में चढ़हूँ, टिपा में चढ़हूँ ना, पूरा पोता जी का भी ज़्यादा ऊपर नहीं है, देखो, ज़्यादा ऊपर नहीं है, टीना में कन चढ़हूँ तब पोता जी। तो आप मन कंटिन्यू व्लॉग में बने रहो, ठीक है। कंप्लीट रूम मन पूरा, अब दरवाजा लगने वाला हवे है ना दोनों रूम के। और ना अब एला पोतबो, असली हरे, असली त नकली मम्मी? वाह, नकली है। त अब एला असली मन हो गई है, काबर यहाँ कोठी वगैरह है ना, कोठी मन पूरा करिस हवे, नीचे त पूरा बचे है, मतलब ऊपर के असली मन हो गए, नकली बचे है, नकली। काबर सीधा सीधा रेंगाबो ना, फट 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 दोनों झन। चल मैं धरत हूँ तो थोड़ी रख बे रहो, अब काम करे बर धरथन, ठीक है। बारी पोता गे है पूरा कंप्लीट, देखो है ना, एकदम हरामी है यहाँ, लड़थे त लड़थे कहिथे। न ते देख संगवारी हो, मस्त एला पोतबो कि कहाथन पूरा मस्त है मन ला, तो नहीं पोतन कथे, होशियारी मारत है। ए देखा नहीं, वहाँ दतिया बैठे, दतिया तो कल छोड़ दे अपन, उड़ा गे रही, सभी निपट गे रहे हम दोनों। मम्मी उड़ा तो दे। एकदम एकर से पानी गिरे, मौसम इसने तब चालू करिस हे पोते के। गिरही त का होही वो? अभी 12:30 बस होवत हे अभी। मैं कल से करब भी नहीं देखबे। खाली कामत ना पोतबे वो ही ते। चल भाई, ये रहन दे, बहुत दे बेंदरा है, दिखत बेंदरा। बड़े बड़े बेंदरा। अरे ऊपर ले जितना पोतना रहिसे पोता, देखो है ना। और ना संगवारी हो, ये बजे थे भी, और 1 बजे थे, 1 बजे बर ना 10 मिनट बाकी है, तो अभी नहाएंगे हम ना, है ना, कुछ दिक्कत नहीं, आप धो धो वाला, हाँ, तो अभी नहाएंगे संगवारी हो। तो आज वीडियो बस लंबा नहीं करना, आज वीडियो बस इतना ही। लाइक कमेंट शेयर कर दो, चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलता है नेक्स्ट व्लॉग के साथ में। आज मैं गोबर पानी में पहली बार लिपे हूँ, लेकिन कभी लिपे भी नहीं रहा गोबर पानी में, लेकिन आज गोबर पानी में लिपे हूँ, काबर कि काम ला जल्दी सरकाना है इस टाइप से। तो बस इतना ही रखथन, पे बेंदरा है दद्दा, उससे ना हो पता नहीं। तो बाय बाय, और नेक्स्ट व्लॉग आप मन ला जल्दी से जल्द मिलही, आही, है ना। तो ये वाला व्लॉग कल सुबह आही संगवारी हो।